एक बार जोरदार ताली बजाइए आदित्य जी के लिए। कि वक्त से तहरिया वक़्त पता चलता कि सोझा हमार बाकी दाल नहीं गलता कि केहू कैले ना होई जान वैसन कामे कदे हा। हेलो काल बा सारा प्रॉपर्टी तहरा नामे कदे हा। ये हमारा और की तहरा खाती जाने जिला जामे कदे हा। होई बिगह के बिगह तहरा नामे बहुत प्यार मिल रहा है आदित्य जी को, भी आप लोग बहुत प्यार दे रहे हैं और अच्छी बात है ना कि कोई कलाकार अगर आ रहा है आप सबके बीच में अच्छी अच्छी चीजें लेके तो आप लोग उसको सपोर्ट करते तो मनोबल और बढ़ता है क्या। कि बात से तहरिया वक़्त पता चलता आ सोझा हमार बाकी दाल नहीं गलता कि केहू कैले ना होई जान वैसन कामे कदे हम। आज हम कहो कि सारा प्रॉपर्टी तहरा नामे कदे हो कि तहरा खातिर जाने जिला जामे कदे हो कहा के कहा तहरा नामे कदे हो तहरा खातिर जाने जिला जामे कदे हो कहा के कहा तहरा नामे कदे हो। क्या बात दो लाइन सुना दे सभी में से जो आप सबकी फरमाइश से। नहीं नहीं भैया कि कान्हा बोल के नहीं फालवा चले चीता के चलावा कान्हा बोल के नहीं फालवा चले चीता के चलावा लेकिन ऐसा जितना अतिथिगण बानी हमारे अरुण चाचा जी बानी चाहे दीपू भैया बानी परिवार के जितना भी लोग बोलो खातिर कि पावर बाकी खाली आदेला भाषण जानू चलेला जिला में हमारे शासन जानू चलेला जिला में हमारे शासन जानू अनममा डोले अच्छा वे रोक ले। बहुत सारा गीत आइल बा लेकिन वही में से एगो गीत कि सुघर शरीर के सजावट बला आ देखी शरीर के बनावट बला अरवाला प्यार बाटे सोरयना आ राती भनई के मिलावट बला कि देखला पा आरे गजबे मजा मिल ले जा कि ये हो अकमर प करिया सड़िया खिल ले जा अकमर प करिया सड़िया खिल ले जा अकमर प करिया सड़िया
कि सुघर शरीर के सजावट बला आ देखी शरीर के बनावट बला रवाला प्यार बाटे सोरायना आ राती बनई के मिलावट बला देखा ना पगा जब मजा मिले जा ए भाई का भाई क्या हुआ जी आप लोग ड्रेस पे हाथ मत लगाइए गिर उड़ जाएगा कोई तब अच्छा आओ आओ